हाँ त का हाल भइले सबके बजा दिला बाजा हमरे नाम वीआईपी राजा। तो भाई लोग देखल नहीं भोजपुरी के ट्रेंडिंग। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट लेवल के सैड सॉन्ग रिलीज होके जा रहल बा जौन गाने के टाइटल बा हमार पगली। अरे हाँ भाई लोग ई वाला गाना कब तक ले आवता कौना चैनल पे आवता और कौ तारीख के रिलीज करल जाता पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करें तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे काहे कि खेसारी लाल यादव के हर एक गाना के अपडेट सबसे पहले ये वाला चैनल पर मिलेला। तो लोग सब्सक्राइब कर ना भूलिए। लेकिन तो भाई लोग देखल नहीं सबसे तो पहले तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के अभी के पीरियड में जौन भी गाना आवता तो उन कहा जाने का है फ्लॉप हो जाता। अरे उतना नहीं चल पाओ देख सकता। लेकिन तो लोग 1 से 2 दिन हो गल भाई वाला गाना के रिलीज कैला और भाई लोग अभी तक ले ए पर 1 मिलियन भी व्यूज नहीं खे गल। वो भी दिन रहे खेसारी लाल यादव के कि जौन एक दिन में 30 मिलियन व्यू चल जाते रहे, एक दिन में 10 मिलियन व्यू चल जाते रहे। लेकिन का जाने अभी के पीरियड में खेसारी लाल यादव के फैन का जाने काहे दुखी बाड़ा लाइन कि हाँ 1 से 2 दिन मतलब गाना हो जाता रिलीज कैला और ऊपर 1 मिलियन व्यूज नहीं खे आ पाता है। हाँ ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के ना अभी के पीरियड में ना गाना ट्रेंडिंग में जाता ना कुछ ना कहीं। का जाने काहे खेसारी लाल यादव के फैन अभी दुख बाड़ा लाइन का जाने कौना एथी से मतलब तकलीफ बाड़ा लाइन कि हाँ खेसारी लाल यादव के गाना पर व्यूज नहीं खे आवत। अरे हाँ बहुत ही अच्छा बहुत ही झकास खेसारी लाल यादव अपन गाना रिलीज करता रहन ओकरा बावजूद भी खेसारी लाल यादव के गाना पर व्यूज नहीं खे आवत। बहुत ही अपना वीडियो क्वालिटी में भी ध्यान देले बाड़न और बहुत ही मस्त बहुत ही झकास क्वालिटी भी बना रहल बाड़न फिर भी व्यूज नहीं खे आवत। तो भाई लोग नहीं खे आवत तो ओकरा ऊपर मतलब खेसारी लाल यादव के फैन के ध्यान देवे के चाहिए। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के ई वाला गाना कब तक ले आवता हमार पगली। तो भाई लोग देखल ई वाला जौन गाना बा तो बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा और हाँ बहुत ही जल्दी तो लोग के ई वाला निकिता भारद्वाज के साथ ई वाला गाना आवे वाला बा। अरे हाँ खेसारी लाल यादव के एक और न्यू सेट सॉन्ग मतलब शूट हो गल बा वीडियो और बहुत ही जल्दी तो लोग के सामने आवे वाला बा गाना। बाकी भाई लोग तो लोग के टाइटल कन्फर्म नहीं की बता सकत कि हाँ ये हो सकता कुछ और भी हो सकता। लेकिन भाई लोग खेसारी लाल यादव के एक और सेट सॉन्ग रिलीज होके वाला बा हमरा ऐसे सुने में जानकारी मिलल का कि हाँ खेसारी लाल यादव के एक और न्यू ब्लास्ट लेवल के सेट सॉन्ग रिलीज होके वाला बा। बाकी भाई लोग ई वाला वीडियो तो लोग कैसा लगा अच्छा लगे तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें बाकी वीडियो के शेयर कर जरूर कर लें और दो लोग भी ध्यान द लगिन जे वीडियो देखा था वो लोग ध्यान द लगिन और खेसारी लाल यादव के अभी के पीरियड में जौन भी गाना आवत ओकरा के ब्लास्ट बम्पर हिट बनावो लगी ना। तो भाई लोग खेसारी लाल यादव के मतलब तकलीफ लागत हो दिल में चोट लागत हो कि हाँ इतना मतलब इतना बड़ा वीडियो शूट करके इतना मस्त गाना गा के म्यूजिक बना के और गाना पे व्यूज नहीं के जाता भाई लोग केहू के दिल में तकलीफ होकेला दुख लागेला। तो लोग खेसारी लाल यादव के फैन बड़ा लगी तो एगो इमोजी दिल वाला जरूर कमेंट करिए लगिन और तो लोग भी खेसारी लाल यादव के जौन भी गाना होता सबसे पहले सुनिए लगिन। तो चलो नहीं थैंक यू सो मच फुल वीडियो वॉच करे खातिर लाइक सब्सक्राइब शेयर कर दे लगिन।